आलू के पराठा, फिर का बोलथे ले यार, का सब्जी हरे हा? पालक आलू के सब्जी मस्त, अउ भात, अउ अचार, अउ हमर पानी। एक नंबर, इसे लगत जैसे पंजाबी थाली खात हो। देखो ना, एक नंबर मस्त पराठा है ना, ओकरे सेती खात हो, एकदम मस्त पंजाबी थाली टाइप। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। तो सबसे पहले तो आप मन ला सुबेरे सुबेरे मस्त गुड वाले मॉर्निंग संगवारी हो, काबर कि आज मैं मस्त सुबेरे सुबेरे जल्दी उठे हूँ। अउ अभी बनात हूँ मस्त नाश्ता में है आलू के पराठा। आज संडे है ना, तो संडे स्पेशल आलू पराठा। ये देती आलू चढ़ा रहे हूँ उसनाए बर, उबले बर, जेन भी बोलथे तेकर बर। त चलो आलू उबल लेथन, ओकर बाद शुरू करबो हमन ह नाश्ता बनाए के प्रक्रिया ला मस्त। त अभी संगवारी हो, मैं मस्त आलू पराठा बनाए बर सबो चीज ल तैयार कर रहे हूँ। ये देती मसाला मस्त आलू के, अउ का बोलथे, आटा तको गूंद के मस्त तैयार कर रहे हूँ। बोले तो सान के, गूंद के, भून के, आने मन बोलथे, हमन तो छत्तीसगढ़िया सान के। ले तो वो आटा सान तो ऐसे बोलथे, तो हम सानथे ना माँ, हम उसने। तो चलो मस्त सब सना गे। अब सीधा तावा ल मढ़ाना है बस गैस में फटाफट से। चल रे तावा, तहूँ आ जा गैस में। ऐसे। अब चलो शुरू किया जाए पराठा बनाना फटाफट से। अभी संगवारी, मोर पराठा मेकिंग प्रोसेस एकदम चलत हे खतरनाक वाले। एती मस्त एक ठक बनत हे नवा, अउ ये दे एक ठक, मतलब तीन ठन बन गे हे मस्त, एक नंबर। देखो ना का भोला सकल हे पराठा के संग में, एक नंबर, दिल खुश हो गे। अउ दही तक रखा हे दे, कल नहीं परन दिन के बचे वाले, तो वही दही सन मस्त, हाय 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 हाय, मजा चल ही। अउ अभी ये दे, अउ थोड़े से बचे हे पराठा बनाए के, तो चलो मस्त सबो ल फटाफट से बना लेथन, ओकर बाद खाबो एक साथ मस्त वाले। तो अभी संगवारी हो, मोर मस्त एक नंबर पराठा बन गे सब्बो, ये दे एक नंबर वाले। लेकिन संगवारी हो, पराठा अभी नहीं खाओ, चलो फटाफट से पहले नहा लेथन, ओकर बाद खाबो, काबर कि ओकर बाद फिर नहाए के मूड नहीं करे, एकदम लेट से करथे, ओकर सेती अभी फटाफट से बना लेथन, मतलब बन तो गे हे, नहा लेथन, ओकर बाद सीधा खाबो। अउ थोड़ा बहुत साफ सफाई तको करना है ना, गंदा हो गे, संडे हे त करना चाहिए वैसे भी। तो चलो थोड़े साफ सफाई तको कर लेथन अउ नहा तको लेथन मस्त। तो संगवारी हो, मैं मस्त ना एक नंबर पराठा वराठा खा हूँ मस्त। अउ एक ठो बचिच हे, अतना के में से एक ठो बचे पूरा यहाँ तक खा डरे हूँ, ओकर बाद सीधा सूत गे रहे हूँ। सुते हो तहान उठे हो अउ सर्दी तको पकड़त हे, एकदम सर्दी सर्दी लगत हे, सब नहीं पता। खाना वाना बना हूँ मस्त, ये दे मस्त, का बोलथे यार एला, अउ आलू, अउ ये दे चावल तको बन गे। चलो मस्त अब खा लेथन फटाफट से खाना ला, एक नंबर मस्त वाले शाम के। हाय, दोपहर के तो नाश्ता कर रहा हूँ, तो शाम के खाना खवाई हो, एकर ले पहले कहाँ खवाई, तो पहले खवा दे, पहले खा लेथन ओका मस्त। तो फाइनली संगवारी हो, मोर खाना पीना खा के मस्त एक नंबर हो गे हे, मजा आ गे सही में, एक नंबर। अब चलो थोड़ी देर किया जाए फिर से आराम, खा पी के थोड़ा आराम करे, मजा आथे यार, एक नंबर। बैठूँ थोड़ी सी प्रैक्टिस वैक्टिस वैसे सोचत हूँ, देखथों का होथे ना। अब अभी मोर बिस्किट खा के मन करत हे, हैप्पी हैप्पी मोर फेवरेट बिस्किट, हैप्पी हैप्पी एकदम पसंद है मोर, मस्त। चलो खा लेथन बिस्किट ला मस्त। तभी संगवारी हो मोर बिस्किट विस्किट खा के मस्त एक नंबर हो गे। अउ ना अभी संगवारी हो मैं मस्त ड्रेस व्रेस चेंज करत रहूँ, बाहर घूमे बर जाहूँ इसकी के, लेकिन ना एक ठो मस्त वाले काम हो गे। देखो पानी गिरत हे भाई, अतेक गर्मी, भारी गर्मी में यहाँ पानी गिरत हे। अउ आज के अभी के मौसम मतलब रूम तको मस्त ठंडा हो गे हे एक नंबर, कूलर चालू करे के आज जरूरत ही नहीं है, ऐसे लगत हे मोला। अउ पानी टपाटप भर रहे हूँ मैं कूलर में, मस्त चालू करके सुतहूँ इसी के, लेकिन जरूरत ही नहीं आज पड़ी जहाँ तक मोला लगत हे, काबर कि अतेक ठंडा में ऊपर से अउ कूलर चालू करके सुतहूँ मैं, काली उठ नहीं पाऊँ, एकदम खतरनाक हो जाही, ओकरे सेती कहा। तो घूमे ले जाए के प्लान ले कैंसिल करे लगी, नहीं जा सकों भाई, अतेक पानी में कहाँ जाऊँ, कल तबीयत खराब हो जाही जाहूँ तो। वो दिन जब तक वही बादल है, भगवान नहीं जाऊँ, नहीं जाऊँ, रूम में रहूँ, तेने को साजी मस्त। मस्त है एकदम। तभी संगवारी हो, मैं मस्त दरवाजा में बैठे हूँ, एकदम मस्त बारिश का आनंद है, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा आत हे ना, एक नंबर लगत हे यार, सही में मस्त। ये दे पूरा बारिश तक होवत हे अउ बिजली मन चमकत हे, तेन बस होती, बादल गरजत हे, बिजली चमकत हे, बिजली चमकीली पट, सर गाना है ना, गाना मन पूरा याद आत हे भगवान। लेकिन डर तको लगथे, बिजली चमकथे, बादल गरजथे तब। यहाँ वैसे डर नहीं लगे, लेकिन नारायणपुर में बहुत खतरनाक गरजथे भाई, गरजथे तब। यहाँ गरज फिर भी उतना नहीं रहा। हाँ, अब बारिश हो गई, ऐसे लगथे हमें गर्मी के सीजन ही बारिश के सीजन चले। अब उसने लगी, इतना ठंडा लगी, थोड़ी देर में देखो ना, पूरा रूम है ये एक नंबर ठंडा हो जी, एसी भी फेल है, पंखा चलावत ही हम सुत गए। मस्त। तो चलो संगवारी हो, अब मैं खा लेथों मस्त एक नंबर खाना ला। मतलब एदे सब्जी बचे हे उतना टाइम के आलू पालक, अउ एदे चावल तको बचे रहिसे, चावल नहीं मतलब भात हे एदे, अब्बड़ अकन हे, तो हो जाही मोर बर तो फिलहाल। अउ पराठा तको हे यहाँ एक ठन बचे हे, तो सबो मिला के तो एक नंबर हो जाही। तो चलो मस्त खा लिया जाए फटाफट से खाना ला एक नंबर मस्त। तो अभी संगवारी हो मैं मस्त खाना खाए बर एक नंबर बैठ गया हूँ। अउ देखो मस्त आलू पराठा, फिर का बोलथे ले यार, का सब्जी हरे हा? पालक आलू के सब्जी मस्त, अउ भात, अउ अचार, अउ हमर पानी। एक नंबर, इसे लगत जैसे पंजाबी थाली खात हो। देखो ना, एक नंबर मस्त पराठा हे ना, ओकरे सेती खात हो, एकदम मस्त पंजाबी थाली टाइप, मजा आ गए। तो फाइनली संगवारी हो, मोर पंजाबी थाली खा पी के मस्त एक नंबर हो गए। मजा आ गया एक नंबर सही में। अब चलो संगवारी हो, मैं कर लेता हूँ फटाफट से मस्त एडिटिंग। एक नंबर कोंटा में बैठ गया हूँ। अउ पानी गिरे ना तो एकदम मतलब आज अलगे लगे, तो भाई पानी गिरे तो मौसम अलगे हो गया, पूरा पूरा अलग हो गया। फिर हाय गर्मी, हाय गर्मी करत हे ना, एकदम हाय बरसात आ गया। वैसे बरसात के मौसम अभी नहीं है, एक दो दिन गिरी तहन फिर वैसे गर्मी। वो अच्छा, ये पानी छोड़े के बाद देखो ना, वो इतना गर्मी लगी नहीं, का बताऊँ। तो अभी संगवारी हो, मोर एडिटिंग वेडिटिंग मस्त एक नंबर हो गए। हाय, चलो अब करथों ये वाले वीडियो ला अपलोडिंग में डालता हूँ। और आज के ब्लॉग ला करथों संगवारी हो मैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो संगवारी हो, मैं मस्त पराठा वराठा, अरे यार, छोड़ दो।